बाम्हन हवय, एमन के पैर पलगी ही करथे। तो एमन अच्छी तरह से जानत हे, ओमन जो बाम्हन वर्ग हे, तेमन ला भगवान मानथे, ओमन के खिलाफ आवाज नहीं उठा सकय। जेकर खमियाजा हमन भुगतत हन, ओबीसी आरक्षण ला पूरी तरह से जीरो कर दिए गए हे। रिहिस हवय, अउ तमाशा देखत रहिसे, जबकि ओमन ला डंके के चोट में आके बोलना चाहिए, ये तुमन के अधिकार नहीं है एमा, पहली हमन के अधिकार बनथे। टाइप के ये जो दोनों राष्ट्रीय पार्टी है, वो छत्तीसगढ़ के जो निवासी है, जो जनता है, ओमन के साथ में कैसे टाइप के गेम खेलत हवय। हमर छत्तीसगढ़ में तेली कुर्मी नाव नहीं है का? जय जोहार संगी हो, छत्तीसगढ़िया संदेश में आप मन के स्वागत है। संगवारी हो, अभी मेयर के चुनाव अउ अभी वार्ड पंच, सरपंच, ये सब के चीज के जो चुनाव है, वो अभी शुरू हो गए है। चुनाव के डेट भी आ गए है अउ प्रत्याशी मन के घोषणा भी हो गए है। त इही सिलसिला में हमन बात करे बर आहन, काबर के हमर छत्तीसगढ़ ही एक ऐसे राज्य है, जहाँ पे अगर टिकट दे के बात आथे अउ राजनीति करे के बात आथे, तो जो पार्टी है, जो कांग्रेस है, बीजेपी है, जो भी पार्टी है, तेमन ह छत्तीसगढ़िया ला ना टिकट ना देके, ओमन बाहर के मन ला ज्यादा टिकट देथे। यही छत्तीसगढ़ियावाद के मुद्दा ला लेकर हमन आए हैं। जय जोहार दीदी। दीदी हरे छत्तीसगढ़िया क्रांति सेना के। अभी रायपुर में, हमन अभी रायपुर में स्थित है ना, अभी कांग्रेस और बीजेपी के जो प्रत्याशी है और बाकी जो प्रत्याशी मन है, जेकर मन के घोषणा होए छत्तीसगढ़ में, ओला आप मन का हिसाब से देखते हो, का हिसाब अपन से? सबसे पहले तो छत्तीसगढ़ के जनता ला जोहार छत्तीसगढ़। जैसे कि आप मन बात करत हो कि अभी जो महापौर के प्रत्याशी उतारे हे दोनों राष्ट्रीय पार्टी मन, तो आप मन देखो दोनों राष्ट्रीय पार्टी मन कैसन व्यक्ति ला अभी टिकट दिए हे। अगर मैं आप मन के बीजेपी के बात करूँ तो मीनल चौबे ला दिए हेवय, और अगर मैं कांग्रेस के बात करत हूँ तो आप मन के दीप्ति प्रमोद दुबे ला दिए हेवय। तो आप मन देखो कि कैसन टाइप के ये जो दोनों राष्ट्रीय पार्टी है, वो छत्तीसगढ़ के जो निवासी है, जो जनता है, ओमन के साथ में कैसे टाइप के गेम खेलत हेवय। जैसे कि अभी मैं बात करत हूँ, दोनों ला जो सीट रखे हेवय, सामान्य सीट आए हे महिला के, तो एक गजब के गेम हेवय हमर छत्तीसगढ़िया समाज मन के ऊपर में। हमन ला लगथे जैसे कि ओबीसी हवन, ते हमन ला लगथे कि ये सामान्य में आए हेवय तो हमन नहीं लड़ सकन, और जबकि वो ह अनारक्षित सीट है, जेमा हर कोई लड़ सकत हे, हर कोई लड़ सकत हे। तो बीजेपी अउ कांग्रेस के मन जितना भी देवत हे, बाहर के व्यक्ति मन ला ही प्राथमिकता देवत हे। तो का छत्तीसगढ़ में तेली कुर्मी नाव नहीं है का? ओमन ला देना चाहिए ना। सही बात। तो ये सब चीज ला हमर छत्तीसगढ़ के जनता ला ही समझे ला पड़ही। अउ मैं तो बोलत हूँ कि छत्तीसगढ़ के जो मूल निवासी है, जो मेन छत्तीसगढ़िया समाज है, ओमन ला हमर जो छत्तीसगढ़ के जो राजनीति है, ओमा बढ़ चढ़ के हिस्सा लेना चाहिए। अइसन पार्टी मन में जो कार्यकर्ता मन है, जो छत्तीसगढ़िया कार्यकर्ता मन है, ओमन ही अपन आवाज नहीं उठावे। जहाँ तक के पिछला जो विधानसभा चुनाव रहिस हे, आप मन ह नोटिस करे हो, पिछला जो विधानसभा के विधायक मन रहिन हे, जेमे चार विधायक रहिस हे, चारों के चारों नॉन छत्तीसगढ़िया रहिन हे। का कहू? यही चीज ला तो खत्म करना है भाई। छत्तीसगढ़िया समाज मन अभी भी दबे हुए हे, अपन हक के आवाज ला उठाए नहीं सीखत हे भाई। तो अगर मैं बात करूं अगर अपन छत्तीसगढ़िया क्रांति सेना के, तो छत्तीसगढ़िया क्रांति सेना का चीज सिखावत हे? आवाज ला उठाओ। अउ बीजेपी और कांग्रेस के मन जो दबे हुए हे, हमर बीजेपी और कांग्रेस में बहुत जने छत्तीसगढ़िया भाई मन हे, तो एमा एमन ला बढ़ चढ़ के आवाज उठाना चाहिए और अपन हक ला मांगना चाहिए। जैसे अभी मन देखे हो या जितना बाहरी व्यक्ति रहिस हे, अभी ये टिकट आइस हे पार्षद के, जो टिकट बांटिस हे भाई बीजेपी और कांग्रेस के मन, तो वही मन आपस में लड़ाई करत रहिस हे। अउ हमर छत्तीसगढ़िया समाज के मन कहाँ गे रिहिस हे? छत्तीसगढ़िया समाज के हमर बीजेपी कांग्रेस में भी हवय छत्तीसगढ़िया भाई मन, उमन कहाँ गे रिहिस हे? रहिस हे अउ तमाशा देखत रहिस हे, जबकि ओमन ला डंके के चोट में आके बोलना चाहिए, ये तुमन के अधिकार नहीं है एमा, पहली हमन के अधिकार बनथे। ये चीज सीखे ला पड़ही छत्तीसगढ़िया समाज के, जो हमर छत्तीसगढ़िया भाई बहनी हे तेमन ला। त आप मन अभी, मैं आप मन के सोशल मीडिया प्लेटफॉर्म में भी आप मन के बातचीत ला मैं देखत रहता हूँ, सुनत रहता हूँ। आरक्षण पर आप बहुत कुछ लिखे रहे हो, वो का मुद्दा है अउ का कहो? जैसे कि बीजेपी ह अक्सर आरक्षण के बात करथे, आरक्षण के भी बात ला उठात रथे। तो अभी आप मन देखो छत्तीसगढ़ में का होत हेवय, पूरी तरह से ओबीसी आरक्षण ला पूरी तरह से जीरो कर दिए गए हेवय। तो ये जो बीजेपी है या राष्ट्रीय पार्टी है, ओमन अच्छी तरह से जानत हे कि जो ओबीसी आरक्षण है या पिछड़ा वर्ग है, एमन पूरी तरह से शून्य है और एमन आवाज उठाने वाला नहीं है। और ये मन अच्छी तरह से जानत हे कि जो ओबीसी पिछड़ा वर्ग है, एमन जो बड़े जाति हेवय, बाम्हन हवय, एमन के पैर पलगी ही करथे। तो एमन अच्छी तरह से जानत हे, ओमन जो बाम्हन वर्ग हे, तेमन ला भगवान मानथे, ओमन के खिलाफ आवाज नहीं उठा सकय। जेकर खमियाजा हमन भुगतत हन, ओबीसी आरक्षण ला पूरी तरह से जीरो कर दिए गए हे। तो सुनिए संगवारी हो, छत्तीसगढ़ क्रांति सेना के दीदी के का कहना हे। अउ बीजेपी, आप मन एकर से पहले भी हमर यूट्यूब में पोस्ट में देखे हो कि ह ओबीसी जो आरक्षण रहिस हे, ओकर का मुद्दा रहिस हे, एला आप मन डिटेल में भी देख सकत हो। अउ ए चुनाव म हमन एक छोटे से अपील करना चाहत हन कि जेन जेन छत्तीसगढ़िया मन हे, ओमन ह सिर्फ अउ सिर्फ छत्तीसगढ़िया ला वोट देवव, जेकर से आने वाला समय में चाहे वो विधायक हो, सांसद हो, मेयर हो, वार्ड पंच हो, सरपंच हो, चाहे वो कोई भी पद हो, ओ पद में सिर्फ अउ सिर्फ छत्तीसगढ़िया हो। दूसरा प्रदेश से आके आदमी मन ह, लोगन मन ह टिकट तो मिल जाथे, लेकिन वोट तो छत्तीसगढ़िया करत हे ना। छत्तीसगढ़िया जेन दिन वोट बाहर के मन ला वोट करना बंद कर दिही, एमन अब जो पार्टी मन हे, ओमन दूसरा लोगन मन ला टिकट देना भी बंद कर दिही। आप मन के में का राय हे, हमन ला कमेंट के माध्यम से बताहू। जय जोहार, जय छत्तीसगढ़।